साइकिल नहीं हमार वहाँ लोढ़ा में आथे, कहावत तो सुने हो। तोर भाई दुकान है, कुछ भी खा, लेकिन पैसा तिही पटा। 110 रुपये पेट्रोल हो गए, मोर जी को आवाज है, का पता। 10 के 2, 20 के 5। राम राम संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, आज जात हूँ भेलई बाजार। और भेलई बाजार फेमस है काबर, आप मन तो जानते हो। संगवारी हो, अभी निकलत हन हमन बाजार। और ये संगवारी दोनों हरे, एकर नाम कैलाश हरे। देखिए वो हर वीडियो में लगभग तुमन ह। तो संगवारी हो, अभी आ गए हन बाजार में। और का होथे बाजार के माहौल, आप मन दिखावो। का सब्जी लो ऐसे करके मोला खुद समझ नहीं आथे। सब जहाँ देखत ना सब्जी ही सब्जी पड़त है। अच्छा। आलू कतका किलो हे गा? 20 रुपये किलो। लेबो यार। अभी आलू एक 20 रुपये किलो का आथे। ठीक है, रेट है, ले लेते हैं। किलो तो 2 किलो 30 लगाबे नहीं, 40 लगाथे यार। कोई बात नहीं भैया, मानत नहीं है भाई। सब्जी तो पहली हमन आलू ले हन, है ना? और आलू करे हन। उद्घाटन आलू से सस्ता लागिस हमन ला। वही सस्ता लागिस, 20 रुपये किलो। और अभी ए पार और देखथन का का रेट है आलू, आलू के अलावा दूसर मन के, ठीक है। काय ले हस? चूड़ा ले हस का जी? हाँ। चूड़ा ले हस? कत बड़े चूड़ा? 50। 50। 50 बड़े नहीं है, ये पुचका दे यार। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। कोई नहीं है, अरे कुछ नहीं है, कुछ नहीं हो, चिंता मत कर। अभी कुछ नहीं होया, मन जाना था। हाँ। होती, होती। कहाँ जाबो? ऐसा का का खवाबो, बता हमन ला। मंचूरियन लूँ 20 के। मंचूरियन बस 20 के रे? हाँ। अभी हमारे तो पाँच पाँच जना, 80 जना हो गई। 20 के मंचूरियन अच्छा का नहीं। हाँ, चल कोई बात नहीं, पहले अभी सब्जी लेबो। कलेरा के पाव कैसे भैया? आधा किलो हो जाए ना भाई, इतका? भाई? और निकालो। दो तीन आइटम हो जाएगा, ठीक है? ओकर बाद घर निकल, कुछ नहीं बोल सको। ये टमाटर कतका है जी छोटू? 40 रुपया किलो। वीडियो करत दाई। हो गए बाजार तो जी? बाजार महंगाई हो गई पताल के। अवेला लेना है 1.5 किलो। मोरवा छाटत का बाबा? मोरवा डाल। लेबो, बरबट्टी वाला देकर कर अभी कर। भैया, एक बरबट्टी के लगा दिया। 30 रुपये कम नहीं करे तुम? कम करने आन मन के इतना रेट हो गई नहीं तो जान दे। जैसे जैसे पेट्रोल के रेट है जैसे बढ़ाते नहीं, उसने साग सब्जी मन के रेट बढ़त जाते हैं। और जैसे गर्मी कम हो जात है, वैसे रेट बढ़त जात है। और ये खतरनाक भाई, इतना भीड़ है नहीं, जान दे। फिर नहीं हमारे वहाँ लोढ़ा में आथे, कहावत तो सुने हो, कैसे भाई होते नहीं, ये ट्रक ला बीच में नहीं आना चाहिए, है नहीं भैया? गलत टाइम में आ गया, अरे गलत टाइम में आ गए, पूरे चिपके हुए जहाज भाई, कई खतरनाक। और ये बस रेंगे बर जगह नहीं पड़त हे भैया, गलत टाइमिंग में आ गए हैं। पहले से आधा 3 बजे पहले आना रहना था। तो ठीक रहती है। ट्रैफिक जाम हो गया। अरे बाजार, ए, ट्रैफिक जाम हो गया, बाजार में ट्रैफिक जाम हो गया इसे। और एक ठो बस चीज छूटे है और भुला जात रहे हूँ का सब्जी लेना है ऐसे करके। तो माँ मोला लास्ट में जात जात बोले कि मसूर ला ले ऐसे करके। तो अभी मसूर वाला भी खोजत हे, लेबे को मिल जाएगा दीदी? मसूर मिल जाएगा वो यहाँ? मसूर? हाँ, आधा किलो। भैया लेट करत यार, कैमरा क्वालिटी बर झन जाहू, कॉन्फिडेंस पर जाओ भाई। तेरे भाई दुकान है, कुछ भी खा, लेकिन पैसा तिही पटा। खुश हो जाते देख के भाई, कई खतरनाक। ए, अभी गुपचुप खाओ, ले गुपचुप खाओ भैया, घर वाला गुपचुप खावे का यार? 110 रुपये पेट्रोल हो गए, मोर जी को आवाज है, का बता दे। भाई खतरनाक हो गए, 110 रुपये कहाँ है? चंदरपुर पेट्रोल पंप। चंदरपुर? 103, 103 रुपये। 4 रुपये बढ़ गया। अब बाइक चलाना बंद। बंद। साइकिल में जाओ भाई, साइकिल में। साइकिल में जाइए, जहाँ भी जाना है वहाँ। और नहीं, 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 होगी ना? जल्दी कर दे यार, कर ला। खाओ भाई, जिंदा। हाँ, गुपचुप खा कर, ठीक है सर। मजा आ रहा है। तो भाई, अभी जो गुपचुप खाए हैं, ओकर पैसा मनोज पटा, मनोज, नहीं ते पटाबे यार, मनोज कर बिकट पैसा है। संग में आए। हमन गरीब हन। मंचूरियन खिलाई और ये पहले से तैयार हो जाथे मैदान में उतरे बर। देखा तो बार। मंचूरियन ना? छोटे अंडा, छोटे अंडा। मैं बड़ी कस लागथे, मंचूरियन बोलथे, लेकिन छत्तीसगढ़ी में उसे सिखा दे। तोरई, मखना बरी, का बोलथे, मेड़गा बरी, इसने टाइप के दिखत हे। मजा तो आत हे, पसंद है। भाई, मोर तो हो गए, लास्ट लपेट लेते हैं, ठीक है भाई। थोड़ा तीखा है, लेकिन अच्छा लगिस हे। थोड़ा तीखा भी होना चाहिए खाए बर। 10 के 2, 20 के 5। फेमस हवे भाई, भेलई बाजार में 10 के 2, 20 के 5 समोसा, गरम समोसा। हमर मन के बाजार, अउ हमन निकलत हन हमर धन्नू में। वाह। भाई, ये गाड़ी चलाने वाला है, कभी एक बार चलाया नहीं भाई। भाई, चला। भाई, किक ला हाथ में हम रथे, देख ले। अउ न्यूट्रल हावे कि नहीं है, पता नहीं है। अउ गाड़ी चला दिए। कहाँ गाड़ी चलाने वाला भाई? अभी तो हमका दिक्कत हो। ओमन देख के खुश हो जाथे, हमर गांव के टूरा मन रे। कई खतरनाक में, मैं जब भी बैठता हूँ, गाड़ी ला बंद कर डारथे अउ उतरता हूँ, गाड़ी ला चालू कर डारथे। चल फिलहाल भाई, हमन जात हन हमर धन्नू में घर, अउ हो गए पूरा बाजार। ज़्यादा झन आदमी रहिथे, वो ब्लॉग करबे ना तब मजा आथे। दो चार झन रही या तो ते अकेला रहबे, तो ब्लॉग करत रहबे ना, उतना मजा नहीं आए। तो भाई, अभी आ गए हम मार्केट से, मतलब छत्तीसगढ़ी में बाजार ले, और सब्जी मन ठीक ठाक ले हूँ, लेकिन रेट मन के देखबे ना भाई, आय बाय हो गए पूरा ऊपर नीचे। साला 60 रुपये किलो, 40 रुपये के टमाटर 40 रुपये हो गए भाई अभी गर्मी में। देख लो, का बोलूँ, कुछ नहीं बोलता हूँ। तो संगवारी हो, आज की वीडियो ल इहीं तक एंड करथन। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय।